सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथी देश दुनिया के खबर। आज वासंतिक नवरात्रा के सातवां दिन है। भक्त सभे करतन माँ काल रात्रि के आराधना। भाजपा के वादा देश भर में समान नागरिक संहिता लागू कैल जाए। तेजस्वी यादव एगो जनसभा के संबोधित करित कहलका कि जे सरकार में हम रहती हल त 10 लाख नौकरी देवे के वादा पूरा करती हल। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आज औरंगाबाद और नवादा में जनसभा करतन। राजद शहाबुद्दीन के सीवान क्षेत्र से पूर्व स्पीकर अवध बिहारी चौधरी के बनौलक है राजद उम्मीदवार। के पाठक के आज राजभवन में तलब कैल गेल है। विश्व मगही परिषद अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल के 102वां कार्यक्रम के आयोजन कैल, जेकरा में चैता के रंग मगहियन के संग मनावल गेल। राजस्थान के सिक्कर में कार और ट्रक के टक्कर में 7 लोग के मौत के है खबर। अभिनेता सलमान खान के घर के बाहरे कैल गेल है गोलीबारी। ईरान पर कभियो हमला कर सका है इजराइल। इजराइल पर हमला के बाद ईरान में मनावल गेल जश्न। ईरान के पाकिस्तान जा रहल एगो मालगाड़ी पटरी से उतर गेल। सरबजीत के हत्यारा अमीर सरफराज के पाकिस्तान में हत्या कर देवल गेल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल गया में जनसभा के संबोधित करतन। एकरा लेल एसपीजी के जवान गांधी मैदान गया में पहुंच गेलन। मध्य विद्यालय डिहुरी अत्री के प्रधानाध्यापक शिव शंकर दास के ब्रेन हैमरेज से हो गेल मौत। कट्टा के साथे गुरुआ में 5 गो अपराधी के पुलिस कैलक गिरफ्तार। खिजरसराय के प्रखंड कृषि पदाधिकारी पुरुषोत्तम कुमार के हार्ट अटैक से हो गई मौत। विष्णुपद मंदिर में विसुआ पर श्रद्धालु सभे अर्पित कैलन पिंडदान। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में शॉल्ट के दम पर कोलकाता नाइट राइडर्स लखनऊ के, तब चेन्नई सुपर किंग्स मुंबई इंडियंस के हरा दिलक। महिला कुश्ती में अंजू और हर्षिता के भेटायल रजत। ऑस्ट्रेलिया भारत के हॉकी टेस्ट में 5-0 से शिकस्त दे दिलक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।